थो पुछी हज़रत इश्क जा हाल अदा ऐं कहिड़ी करियां तंहिंजी ॻाल्हि अदा। इश्क अची थो ज़हर प्यारे बुंड बणाए बरम बिहारे सड़े पियो हू सावण सियारे हुयो सिक में मजनू के साल अदा। थो पुछी हज़रत इश्क जा हाल अदा ऐं कहिड़ी करियां तंहिंजी ॻाल्हि अदा। मोह फरहाद शीरीन कान हुयो जंहिं पंहिंजो मल्हायो पाण हुयो जंहिं काठ जे ट्रीक में साण हुयो कटियो जबल कंगाल अदा। थो पुछी हज़रत इश्क जा हाल अदा ऐं कहिड़ी करियां तंहिंजी ॻाल्हि अदा। साहड़ हथां मिलियसि सुर्की महल में वेही मूर न मुर्की कुननि जा कड़का ॿुधी न कुर्की जिते जर वहे पियो जाल अदा। थो पुछी हज़रत इश्क जा हाल अदा ऐं कहिड़ी करियां तंहिंजी ॻाल्हि अदा। आयसि सूर जॾहिं हुस सोडो छिनो पई हारे हंजू हुस हां भुनो काहे ॾाघ ते मच में सिर ॾिनो छॾे माड़ियूं महल ई माल अदा। थो पुछी हज़रत इश्क जा हाल अदा ऐं कहिड़ी करियां तंहिंजी ॻाल्हि अदा। अनल हक़ मंसूर चयो जंहिंखे मुल्हनि हो मजबूर कयो तंहिं सूलीअ खे मंज़ूर कयो कहिड़ा सहता पुछी थो सुवाल अदा। थो पुछी हज़रत इश्क जा हाल अदा ऐं कहिड़ी करियां तंहिंजी ॻाल्हि अदा। मोहम्मद बख़्श मंगल माणे जो न हूंदो तालिब नाणे जो घोट बणियो पूत घाणे जो खयो बिरह जो पार लाल अदा। थो पुछी हज़रत इश्क जा हाल अदा ऐं कहिड़ी करियां तंहिंजी ॻाल्हि अदा। खून हुसैन पाक हो हारियो सजद सबुर जो सबक़ सेखारियो इश्क खे जंहिं उस्ताद रवारियो आ अरबी घोट जे आल अदा। थो पुछी हज़रत इश्क जा हाल अदा ऐं कहिड़ी करियां तंहिंजी ॻाल्हि अदा ऐं कहिड़ी करियां तंहिंजी ॻाल्हि अदा।